आए भाभी। हाँ। बलवा सीधा करे वाला किन्ने रखला हूँ है। अरे काहे लगी जी। अरे तोरा पास 2 गो हलवा ना। हाँ। तो हम सोचलिए कि एगो लेते जेबै। अरे हमरा भी तो 2 गो हाई आले जीता हम अबरी गेली त दीदी लागी ले गेली ओकरे दे देली ओकरा कहल कि ऊ कि हमरा खरीदे लागी त हम कहली काहे लाई खरीद में हमरा भी 2 गो दे देबो दे दे। सिलेंडर वो 2 गो हो तो काहे ना एगो दे देला सिलेंडरवा। मतलब तोरा ही जे 2 गो सामान रहती जे सौंसे एगो पहुंचेले जाबा तू नहीं यार। चप्पलबो 2 गो हो एगो चप्पलबो पहुंचा देता है लेके चप्पल पहनता है। मैंने देखा ना हम अपन बहनी के दे देली तो इतना तोरा लग रहा है कि सब दे ले हा अब अपन बहनी के देवे लगी इतना हमरा बोल रहा है हैं ये तो कोई बात ना है या हम तो अपन बहन के दे देली तो बड़ी बात हो गेले। अधिकार है ओ इनका अधिकार है तोर बहन के अधिकार ना है यहाँ। हमारे में अधिकार है ना हम तो देली है कि तू देलू है।